गाइस, गुड मॉर्निंग, आप मन के स्वागत है एक बार फिर से फर्स्ट टाइम सीएच ब्लॉग में। और हमन के शुरुआत होथे छत से, और अभी हमन ला बनाना है खाना पीना, काबर कि फिर से हमन ला जाना है बी शिफ्ट। और सबसे शुरू काल से हमन बनाबो चीला ला। और चीला बनाए के पहले हमन चल देबो सब्जी दुकान, वहाँ से कुछ सब्जी लेके आबो, ओकर बाद चीला बनाबो। और गाइस, हमन सब्जी दुकान से ले आए हन भाजी और ये हरे मखना। और मैं थोड़ा एक ठन ले आए हन मैरीगोल्ड बिस्किट। और अभी सबसे पहली बनाबो चीला के तैयारी। और ये हमन के आगे लास्ट चीला चुन्नू मुन्नू वाला, एला भी अच्छा से ढक्कन से ढक देथन, ओकर बाद अच्छा से पक जाही लास्ट चीला ये हमन के। और यहाँ पर हमन के चीला और पताल के चटनी बन के तैयार हो गइस ना, और हमन करबो एला खाए के शुरुआत। और यहाँ पर चलत हे साफ सफाई अभियान। तो हे गाइस, यहाँ पर हमन की सब्जी जो है लगभग तैयार हो गइस ना, और पक के तैयार हो गइस ना, एमा डालबो हमन टमाटर। और यहाँ पर हमन के भाजी साग और चावल जो है बन के तैयार हो गइस ना, और साथ के मन देख सकत हा अभी अपना अपना काम में व्यस्त है भाई। तो हे गाइस, अभी सब्जी उब्जी बन गइस ना, खाना वाना पूरा, और अभी नहाना है, ओकर बाद ड्यूटी के लिए तैयार भी होना है, टिफिन भी पैक करना है। तो सबसे पहले हम नहा लेथन अभी, काबर कि टाइम बहुत ज़्यादा होथे और सुरताए के अभी टाइम नहीं है हमन करा, तो फटाफट नहा लेथन अभी। Party, party, party. अरे, यूट्यूब, मत दिखा यार। पूरा। तो गाइस, अभी देख सकत हो, उनके पार्टी चलत हे, काबर कि आज हवय उनके वीकली ऑफ। और हमन का करने वाला रहेन, अभी नहाने वाला रहेन, तो नहा लेथन जल्दी फटाफट से। कपड़ा वपड़ा कहाँ है, बैग में ही निकाल लेथन। तो गाइस, हमन नहा लेन और खाना वाना खा के भी तैयार हो गेन ना, और अभी जाबो हमन ड्यूटी। और सामने हमन के उड़ान खटोला देख सकत हा। ये हरे हमन के उड़ान खटोला, जेकर ब्रेक के भरोसा नहीं किया जा सके ना, गियर के कहीं भरोसा किया जा सके। उड़ान खटोला एकर नाम से कहे हैं कि देख सकत हे एकर गियर ले रही। अभी गियर लग गए है, देख सकत हे यहाँ तक आ जाथे, मतलब गियर लगे दूसरा गियर, और पूरा घूम घूम के गियर लगत हे। अभी एक लग गए, तीन लग गए, पूरा मतलब कन्हूँ लगा सकत हे गियर, एकर भरोसा नहीं, गियर है कि न्यूट्रल पता नहीं। और एकर मेन रीजन है, एक गियर नहीं लगे, दो गियर नहीं लगे, चौथा नहीं लगे और पांचवा शायद है, पांचवा काबर कि लगाए कोशिश कन्हूँ करे नहीं है। ये गाड़ी में भरोसा नहीं है, एकर कभी बंद हो सकत है। देखिए गाड़ी के हालत किस प्रकार से है और कभी भी कछु हो सकत है, तो पूरा ध्यान से जाए लगथे। और आज मैं सबसे पहले तैयार हो गए हैं और टाटा सुमो मतलब उड़ान खटोला में आके बैठ गए हैं। और वैसे तो मैं सबसे पीछे में आता और मोला सब जब वेट करत रहथे मोर। और आधा झन अपन अपन घर से भी आथे तो बाइक सुविधा से आथे और थोड़ा बहुत लेट होथे तो ओमन के वेट करथन। और सब ड्यूटी जाने वाला मन आ गे हन, अब हमन जाबो यहाँ से ड्यूटी। तो हे गाइस, अभी हमन ला काम मिले हवय सीएचपी में, जहाँ पर आगी लगे रहिस हे, वहाँ के मुआयना करे बर। आगी तो बुझ गए हे और आग लगे के चांस थोड़ा ना हे करके वो देखे जात हन, एक बार कंफर्म कर लेबो, ओकर बाद वापस जाबो कंट्रोल रूम। और एहर अभी हवन ते सीएचपी देख सकत ह, पीछे में हाइड्रोबिन और वो हरे सैलो पीछे से किया। पहुंच गए ट्रैक हॉपर के नज़दीक में, और ट्रैक हॉपर के नीचे माने ग्राउंड फ्लोर में लगे रहिस हे आग। तो जाके देखथन कहाँ पर रहिस हे, एक बार चेक कर लेथन। नीचे जाना है, नीचे। चलिए तो फिर। ओह गाइस, देख सकत है यहाँ पर नीचे पूरा अंधियार है, कुछ दिखत नहीं है। हमन ला जाना है नीचे, और नीचे है कन्वेयर बेल्ट, मतलब पट्टा चलत हे, देख सकत है वैसे अंधेरा अंधेरा आत हे पूरा। तो नीचे जाबो, ओकर बाद देखिए पूरा कन्वेयर बेल्ट के सिस्टम है यहाँ के। और नीचे पूरा अंधेरा है, तो लाइट बारे के नौबत आ गे, देख सकत हो कितना अंधेरा है नीचे हर। और यही नीचे में लगे रहिस हे आग कोयला के भंडार में, मतलब कोयला यहाँ पर आथे ट्रैक हॉपर एकर नाम, और कोयला ऊपर से देख सकत हो वाला है, वहाँ से सीधा कन्वेयर बेल्ट में, और यहाँ से जाथे क्रेशर हाउस में पूरा कोयला, माने यार कन्वेयर बेल्ट देख सकत चलत हे। और ज़्यादा रिस्क लेना नहीं है, एती ओती नहीं करना है यहाँ पर, काबर कि यहाँ कंपनी के काम ही रहथे सावधानी पूर्वक काम करना। और आगे देख सकत हो पूरा मन धुंध जैसे दिखत हे, उन कोयला है पूरा, नाक में भी काला काला पड़ जाही और आँख में भी। तो यहाँ आना थोड़ा मोर ख्याल से बेकार एकदम। तो यहाँ के स्थिति देख सकत है, पूरा पानी मतलब कीचड़ बन गया है, कीचड़ नो है, पूरा कोयला है और पानी गिर के मतलब फदफदा गया है पूरा। और ये रास्ता है पूरा भी सूखा सूखा थोड़ा थोड़ा मिलत है, बाकी पूरा ये नाली है, यहाँ पानी भरे है पूरा एकदम। और पूरा कोयला डस्ट के भंडार देख सकत हो वहाँ पर आगे पूरा, वहाँ जाते ही दिमाग खराब हो जाही अभी। नाक कान सब जितना भी छिद्र है उतना में खुसर के निकल जाही और नीचे गड्ढा वड्ढा पूरा की कसन रहे। ये जमीन जैसे दिखत हे लेकिन ये पूरा पानी, देख सकत हो पानी है। तो यहाँ पर कदम फूंक फूंक के राखे लागी, कोन ह पानी है, कोन ह पीपा है, समझ नहीं आते। देख सकत है यहाँ पर भी वही। और यहाँ के रास्ता ल देख सकत है, थोड़ा सा चूक और हमन बन जाबो भूत। आराम से चलिए, आराम से। ये पट्टी दिखत हे, हमन चलना है हमन ला खाली, और हमन जाना नहीं चाहते आगे, तो वापस आते यहाँ से। तो हमन आ गए हैं ऊपर से ट्रैक हॉपर के, और देख सकत ट्रैक हॉपर के ऊपर इसने रहथे, एमा जाही कोयला, जैसे कि वहाँ पर काम चलत हे, देख सकत हो वहाँ आप मन ला दिखात हे थोड़ा वहाँ पर जाके मैं। देख सकत हो लोडर और जेसीबी दोनों से काम चलत हे, वो गड्ढा गड्ढा में डालत हे, जैसे कि ये वाला जा रहे हैं तुमन ला दिखने वाला है। यहाँ पर काम चलत हे और ये साइड में लगे रहिस हे आगी नीचे में। तो अभी तो पूरा क्लियर है, कुछ नहीं है, साफ सुथरा, मतलब अच्छा है भाई, स्मोक उस्मोक कुछ नहीं, आगी तागी कुछ नहीं लगे। हे गाइस, आज के वीडियो में इतना ही और मिलबो हमन नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए सब झन ला बाय बाय।